यो घड़ी के बात बा। आज कोना घड़ी के जब रामचंद्र जी चारों भाई और सीता जी चारों बहन की विदाई होखे लगा। तो की कहे छथिन तब महात्मा जी ऊ दर्द रउआ समझ में जरूर आई काहे से कि दू गो बहन के बियाह भइल बा। तो विदाई के का दर्द होला ई समझ में जरूर आबा। कैसे सखी सब रो रो के कहतिया कि सखी है राम जी सवेरे घरबा अरे जइहन हो राम सखी हो राम जी सवेरे घरबा जइहन हो राम सखी हो राम जी सवेरे सखी है राम जी सवेरे घरबा जइहन हो राम सखी राम जी सवेरे घरबा जइहन हो यही में तनी खेला देखावा। सखी सब कहतिया कि ये सखी जब हम जनती सखिया जब हम जनती रे सखिया जब हम जनती रे सखिया जब हम जनती रे सखिया जब हम जनती जनती रे जनती रे सखिया राम चली जाई है हमार राम चली जाई है पाना खिलाई मुहावा रंगती हो सखी है राम जी सवेरे जइहन हो राम सखी है राम जी सवेरे घरबा जइहन हो अब लास्ट में हमने कहे सोहर